नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई खबर बा भोजपुरी ट्रेलर डीएफओ ऑफिशियल ट्रेलर के बारे में, जो है ना कि यश कुमार मिश्रा, श्रुति राव और देव सिंह के कलाकारी में आप लोगन के देखे के मिली। ट्रेलर रापची के यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा, जो ना कि डायरेक्टर और राइटर बड़े अजय सिंह जी। जब बात करें ट्रेलर के, तो ट्रेलर के जो कहानी बा उ दिखावल गईल बा कि बिहार के जौन खनन माफिया बा उ के तरीका से बिहार के पहाड़ सब तोड़ तोड़ के और अपन जे भरल बा, ना सरकार के फायदा हो रहल बा ना जनता के फायदा हो रहल बा। वही बीच में जौन एगो डीएफओ अफसर आवेले, जो कि रहेले यश कुमार मिश्रा जी, उ सबके नाक में दम करेले और ये सब जौन अवैध खनन हो रहल बा एके बंद करवावे के कोशिश के ही ई फिल्म में दिखावल गईल बा। लेकिन बात करें डायरेक्शन और एक्टिंग के, तो मेन जोन लीड कलाकार बाड़े जैसे कि यश कुमार मिश्रा जी, देव सिंह जी, श्रुति राव जी, इनकारा अलावा और कोनो के एक्टिंग में आप लोगन के दम ना लगी। कोनो भी एगो प्रोफेशनल एक्टर ना लग रहा बा। जितना भी करेक्टर आर्टिस्ट बा, चाहे साइड रोल बा, चाहे छोटा मोटा जूनियर आर्टिस्ट बा, कोनो के भी फेस पर एक्सप्रेशन, चाहे कोनो भी डायलॉग डिलीवरी, बोले के तरीका कुछ भी अच्छा ना बा। ट्रेलर भी बहुत ही घटिया काटल गईल बा और डायरेक्शन में भी कमी बा। तो मिला जुला के कहीं तक कहानी अच्छा चुनल गई रहे, लेकिन जो दिखावे के तरीका बा और जो अंदर दिख रहल बाड़े आर्टिस्ट, वो सब बिल्कुल भी दमदार ना बाड़े। यही चलते आप लोगन के ट्रेलर देखे में थोड़ा भी मज़ा ना आई। जो मेन आर्टिस्ट बाड़े जैसे यश कुमार जी, देव सिंह जी, इनकर एक्टिंग में थोड़ा दम बा, लेकिन बाकी जो है ना आजू बाजू के सारा कैरेक्टर बाड़े, कोनो के एक्टिंग में थोड़ा सा भी रत्ती भर भी दम ना बा। तो ये रहे हमारे ई ट्रेलर के खिलाफ रिव्यू, जो कि बहुत ही बेकार हमें लागल ये ट्रेलर। आप लोगन के कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई, और हमारी रिव्यू पसंद आयल बता चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।